जय राम, जय जय राम। श्री राम जय राम, जय जय राम। बाली कृष्ण लाल की जय। धर्म प्रेमी बंधु, साढ़ा केइयें जन्में दा संबंध ऐ परमात्मा कन्नै। जदूं एह् आत्मा संसार बिच आई, ओह्दे कोला पिछली ऐ। मुड़ियै साढ़ा मेल नेईं। ऐसा छप्पो लुक्की दा खेढ खेढे दा ऐ परमात्मा, असेंगी बिछोड़ियै अपने कोला। अस उसी तुप्पने बी चाह् दे आं, पर ओह् लब्भा दा नेईं। जहां तक ओह् असेंगी नेईं लब्भा, जन्म मरण होंदा रेहा, दुख सुख भोगदे। मरदे होई ते जन्म लैंदे होई इन्ना दुख होंदा ऐ, जिन्ना 1000 बिच्चू कुसै गी डंग मारै ते इन्ना दुख होंदा मरदे होई, जिसलै प्राण निकलदे। ते बार-बार मरने अस, जन्म लैन लगा। संसार बिच सारी उम्र कोई सुखी नहीं रौंह्दा, सारी उम्र कोई दुखी नहीं रौंह्दा। थोड़ा-थोड़ा सुख मिलदा, दुख भी। ऐसे परमात्मा रिश्ते संसार बिच बनाई ओड़दा, असेंगी रिश्ते बिच अलझाई ओड़दा, अपनी भक्ति ऐ जेह्ड़ी ओह् असेंगी नसीब। कन्नै-कन्नै जगाने आह्ले संत होंदे, ते दोए कम्म करने, घ्रिस्ती बी चलानी ते परमात्मा दी भक्ति बी करनी। घ्रिस्ती गी चलांदे-चलांदे परमात्मा कन्नै गूढ़ा नाता बनांदे जाना। हर जन्म नाता जेह्ड़ा गूढ़ा होऐ। इस जन्म बिच जे घट्ट भक्ति कीती ऐ, घट्ट सिमरन कीता, प्रभु कन्नै प्रेम नेईं बनेआ, नेईं उसी पाई सके, अगले जन्म बिच एह्दे कोला बद्ध भक्ति असेंगी नसीब होई। फिर बल्लें-बल्लें परमात्मा असेंगी अपना समझन लगी पौंदा। परमात्मा जिसी इक बारी अपना समझी लै, जिस आत्मा कन्नै परमात्मा मिली जा, हर बेल्लै ओह्दा परमात्मा ख्याल रक्खै, ते समझी लैओ ओह्दा लास्ट जन्म ऐ, ओह्दे बाद उन्नै परमात्मा ने। सूरदास अक्खियें दा अन्ना, एह् अन्ना कि'यां होया? अक्खें कन्नै दिक्खै ते बुरा मसूस कीता, अक्खां दिखदियां ते मनै च बुरा विचार औंदा, में अक्खां गै की निं कड्ढी ओड़ां। उन्नै भखाइयै करोड़ दोए अपने अक्खीं ते मारे दे अन्ना। और अन्ना, बिल्कुल अन्ना होई गेआ सूरदास। भगवान दी भक्ति हर बेल्लै, भक्ति सिमरन हर बेल्लै सिमरन, रुट्टी लब्भी खाई ओड़ी ते दिंदे। एह् मेरा जीवन ऐ जेह्ड़ा, एह् तेरा नांऽ ऐ। जेह्ड़ा कोई इक कबर सुट्टी ओड़दा, ओह् ओह्दा बंदोबस्त करदा, ओह्दा जिम्मेवार बनी जंदा। जेह्ड़ा मते खसम बनांदा, मतें दी सोचदा, उसी विश्वास कुसै पर नेईं। अपमान कुसै दा नेईं करना, मन्नना सारें गी, सम्मान करना, अपमान नेईं करना। अगुआ अपना इष्ट देव इक रक्खो। इक मालक दी पूजा सेवा करनी, जिसी बी दिक्खना अपने मालक गी ओह्दे बिच दिक्खना, उस रूप बिच उसी दिक्खी लैना ते उसी मन्नी लैना कि मेरा गै मालक ऐ एह्दे बिच। विश्वास करना, चाहे उत्थै प्राण निकली जान, दुख बी जिन्ना मर्जी होऐ, उस दुखै बिच बी मालक दी कोला दूर नेईं होना। दुख स्हेई कर्में दा मिला करदा, कुतै जाइयै सुख नेईं मिलना जेकर साढ़े कर्में च दुख ऐ। और धर्म प्रेमी बंधु, फिर ओह् ओह्दा वश। सूरदास जंगलै च जा करदा, रस्ते बिच खूह आई गेआ। अग्गें खूह आई गेआ, ओह् अन्ना ते भगवान गी ओह्दी राखी बनी गेई। ओह्दा खास होई गेआ, परमात्मा ओह्दा रक्खा होई गेआ। अग्गें रस्ते च खूह आवा दा ते भगवान कृष्ण छोटा जेहा बालक बनेआ, ग्वाल बाल बनेआ ते बाबे गी उंगली दा फड़ी लेआ, "बाबा, अग्गै खूह् ऐ, तू सिद्धा जा तां रस्ते च खूह् ऐ।" उसी पकड़ियै खूहै कोला लाबा लाबा करी ओड़ेआ। उन्नै हत्थ पकड़ेआ ते सूरदास ने सोचेआ, "एह् कोई आम मानव दा हत्थ नेईं।" हत्थ छुहांदे गै ओह् बुज्झी गेआ भी एह् भगवान, एह् मिगी गै खूहै कोला परै करना। ते भगवान ने दिक्खेआ कि इन्नै मिगी परखी लेआ, एह्दे मनै ने बुज्झी लेआ, हून एह्दे कोला जाना गै चंगा। जिन्ना चिर कोई कुसै दे इंतजार बिच, प्रतीक्षा बिच, आजाद बिच रवै ते बड़ा प्रेम होंदा। जिस बेल्लै कोई मिली जा ते गल्ल मुक्की जंदी, उन्ना प्रेम नेईं। मथरा दा ते गोकल दा किन्ना सिद्धा हा, गोपियां रोंदियां रोंदियां दिन रात रोई रोई, ते उदो समझाने वास्तै गेआ। उदो गुरु बृहस्पति दा शिष्य हा, देवतें दा गुरु हा बृहस्पति, ते बड़ा ज्ञानी हा, समझाने वास्तै गेआ। भगवान कृष्ण ने आखेआ कि उ'नेंगी बी रोआई जा दा ते आपे बी रोई जा दा, उ'नेंगी ब्रह्म ज्ञान की नहीं दिंदा? उन्नै आखेआ, "ओह् मेरा आखा ते लैंदियां नहीं गोपियां, तू जाइयै देई आ, तू भी गुरु बृहस्पति दा शिष्य।" उन्नै आखेआ, "उ'नें मेरी गल्ल मन्ननी नहीं ऐ।" उन्नै आखेआ, "मेरा रथ लेई जा, मेरा पतंबर लेई जा, ओह् समझी जाङन मेरी खास ऐ।" उदो गेआ, उन्नै आखेआ, "की तड़फै करदियां, बिलका करदियां, इन्नी दुखी होआ करदियां ओ? कि तुस ब्रह्म ज्ञान गी मन्नो, एह् मोह माया गी छोड़ी देओ, रोना धोना।" एह् गोपियां बोलियां, आखन लगियां, "इस रोने बिच बी असेंगी खुशी ऐ, इस रोने बिच बी असेंगी नंद आवा करदा ऐ। जे असें कृष्ण गी गै मिलना होआ ते मथुरा नेईं जाई सकदे, किन्नी दूर ऐ गोकुल कोला मथुरा। जेह्ड़ा मजा रोने बिच ऐ, ओह् मिलने बिच नेईं ऐ। जे असेंगी आखी एह्दा गोपियो, में आई जांग, तुस मेरे पिच्छे नेईं आवेओ, अस उस धर्म दा पालन करा दियां। वास्तव बिच कृष्ण साढ़े कोला बी दूर नेईं, सानू इस रोने बिच बड़ा नंद आंदा, जेह्ड़ा तुगी बुरा मसूस होआ।" राधा कोल गेआ, राधा चुप चपात बैठी। ओह् चुप की बैठी? जिस बेल्लै भगवान कृष्ण जान लगा, ते राधा ने भगवान कृष्ण गी आखेआ, "में अज्ज सिद्धा तेरे कोला किश मंगेआ नेईं, किश मंगां?" उन्नै आखेआ, "मंग।" उन्नै आखेआ, "जे में तुगी आर्डर देआं कि तू नेईं जा मथुरा, ते मेरी गल्ल मन्नी लैगा?" ते भगवान कृष्ण ने आखेआ, "भी मन्नी लै।" उन्नै आखेआ, "फिर मेरे कोल बैठा रहो मथुरा।" भगवान ने ओह्दे कोल बेहियै बंसरी फड़ी। सारे देवते त्राही माम करदे, सारे कट्ठे होइयै राधा कोल आए, "मां, जे तू उसी भगवान गी अपने कन्नै बन्नी लेआ, ते कंस गी कु'न्नै मारना? तू उसी मथुरा नेईं जान दित्ता, ते देवतें दा भला कि'यां होग? कंस ने सारें गी सताई ओड़े दा, दुखी करी ओड़े दा राक्षस। ते ओह्दी मौत कृष्ण दे गै हत्थें ऐ। जे तू उसी अपने कोल बन्नी लेआ, ते मां, उसी कु'न मारना ऐ? तू जगत माता ही, ते साढ़ा ख्याल कर।" राधा मां बोले, आखन लगी, "कृष्ण, तेरी अपनी पेश नहीं गई, मेरा अग्गें सवाल दा जवाब नहीं ते तू देवते बुलाए दे। हून मेरे अग्गें पुकार करा दे, मां, साढ़ी रक्षा कर।" उन्नै आखेआ, "मी बुलाए नहीं ऐ, तू जगत माता है, ओह् आई है ना, तेरा कम्म है पुत्तर दा ख्याल रखना।" उन्नै आखेआ, "जा, में तुगी याद कीता, जा, अपने धर्म दा पालन कर, जिस वास्ते संसार विच तू अवतार लेदा ऐ, ओह् कम्म कर जाइयै, में तुगी छोड़ेआ, अपने प्रेम बिचा तुगी याद कीता।" भगवान कृष्ण ने आखेआ, "राधा, इक वचन मिगी भी दे।" उन्नै आखेआ, "मंग, केह् मंगूं? मेरे कोल वचन देने आह्ला रेह् दा गै केह् ऐ? तेरे बिना ते मिगी है ही नहीं। मेरी पागलें आह्ली स्थिति, भुक्ख मिगी नहीं लगदी, त्रेह् मिगी नहीं लगदी, जिन्नियां गोपियां सारियां उदास। हून केह् मंगना ऐ, केह् रेही दा? मंग जो मंगना, में देगी।" ते भगवान कृष्ण ने आखेआ, "मिगी इक वचन दे, कि राधा, मेरे जाने दे बाद तेरी अक्खियें दे अत्थरू नहीं। जे तेरी अक्खियें दा आंसू आया ते मैं अपने लक्ष्य विच कामयाब नहीं होना, मेरा ध्यान पिच्छा चली जाना ते मैं कंस गी मारी नहीं सकना। माता राधा ने वचन दित्ता, जा, मेरी अक्खियें च अत्थरू नहीं दिखदा अज्ज मैं। सुक्की गेआ पानी। प्रेम एह् नहीं आखदा कुसै दे कम्म च बाधा कर, प्रेम आखदा ऐ कि जिस लक्ष्य लेई आए दा, जा, मैं तेरा पिच्छा, तू मिले मिगी नहीं मिले, तू वो लक्ष्य पूरा कर, इसी प्रेम आखदा। और धर्म प्रेमी बंधु, जिस वेले सूरदास समझी गेआ कि एह् कृष्ण ऐ जिन्नै मिगी खूहा कोला परे कीता, ते भगवान कृष्ण समझेआ, उन्हें क्यों रघुनाथ छड़ाया, बाबा जल्दी कर, मेरियां गवां जा रहियां, मैं छड़ाइयै जान लगा। जिसलै हत्थ छड़ाया, भगवान कृष्ण ने झटका मारेआ, ते सूरदास आखदा ऐ, हाथ छड़ाए जाते हो निर्बल जान कर मोहे, हृदय से जब जाओगे तब मानूंगा तोहे। भगवान गी चैलेंज करदा, मेरे हिरदे चा निकलियै दस। हत्थ छड़ाइयै ते मिगी निर्बल, कमजोर समझियै चली गेआ तूं। मिगी जानी गेआ तूं कृष्ण ऐ। इस जंगलै विच बालक कुत्थों आया गवां चरान तूं? तेरे हत्थ बड़े कोमल न, तू है कृष्ण। हाथ छड़ाए जाते हो निर्बल जानकर मोहे, हृदय से जब जाओगे तब तानूंगा, तब जानो। धर्म प्रेमी बंधुओ, समझी लैओ, लास्ट जन्म हा सूरदास दा भगवान कन्नै मिलने। भक्ति बल्ले बल्ले, बल्ले बल्ले करदे भक्ति बधदी जंदी ऐ। इस जन्म में सत्संग सुना दे, परमात्मा कन्नै लिव ला दे, उस बक्खी दौड़ लग्गी दी ऐ। अगले जन्म विच होर ज्यादा लग्गी जानी, दो चार जन्म लग्गने, फिर पक्का विश्वास होई जाना, फिर भगवान कन्नै मेल होई जाना। उस जन्म दे बाद कोई जन्म नहीं। और सारे सुख प्राप्त होई जंदे भगवान कन्नै। बोलो श्री राम जय राम जय जय राम। श्री